जी हां, देश भर म स्वच्छता अभियान के तहत गांव-गांव म शौचालय बनवाए जात हे। उहें, नरेली जिला के देवगांव म ग्रामीण मन शौचालय नइ बने ले परेशान होके कलेक्टर ला ज्ञापन सौंपे हे। दरअसल पूरा मामला मुंगेली जिला के देवगांव के हे। शौचालय बने बर पइसा पास हो गे हे, फेर ग्रामीण मन के आरोप हे कि शौचालय के पूरा पइसा ला सरपंच द्वारा पूरा खा लिए गए हे। सरपंच के लापरवाही ले गांव वाले खुला म शौच करे बर मजबूर हे। त गांव वाले मन परेशान होके कलेक्टर ला अब ज्ञापन सौंपे हे। गांव वाले मन के कहना हे कि हमन ला न्याय मिलना चाहिए। मैं कार्यालय आए हंव कलेक्टर साहब में, अउ सेफ्टी के नाम लेके आए हंव। मैं हा सेफ्टी, मैं अपन खुद के बनवा रहे हंव, अउ मोर पैसा नहीं दे हे, हेर के खा दे हे। 12,000 पैसा पूरा खा दे, गांव बस्ती के 150 के खा दे हे। कोन हा? सरपंच खाए हे, कोन खाए? ओ मनोरमा सरपंच, महिला पटेल। देवगांव में 350 का पास हो चुका है, जबकि 100 का बना है और बाकी का बचा है शौचालय। और 50 करीब लोगों का ईंटा बस 2 साल हो गए, मतलब उल्लाया है ये शौचालय के लिए। और उनको बोलते हैं पैसा नहीं आया, अभी आएगा तो बनेगा, बोलता है वो। और परेशानी है, मतलब नाली का भी सफाई नहीं होता है देवगांव में, नाली का, आवास लायक लोगों का भी आवास नहीं आ रहा है, प्रधानमंत्री जो आवास आया है। और बता रहा हूँ समस्या देवगांव में, ग्राम सभा में भी कोई सुनाई नहीं होता है, पंच का भी नहीं होता है वार्ड हिसाब से। तो हमारे देवगांव में प्रमुख है, सरपंच है मनोरमा पटेल बाई, किसी का नहीं सुनता है वो। का हे, अधिकतर जनता मन ला देखत रहेंव कि हर समय खुले में शौच करत। एकर नाम से दो चार दिन जरूर पूछे हंव, कैसे अभी तक कि तुम खुले में शौच कर जात हो से? तो वो मन बोलथे कि हमार शौचालय अभी तक नहीं बने। वास्तविकता में बहुत आदमी के जैसे शौचालय अभी तक नहीं बने, मात्र कई झन के ईंटा कुढ़ा हे और कई झन के बन भी चुके हे। ओकर बाद भी कई झन जात देखे हंव, तो बोला मा पता चलिस कि पैसा मोर सरपंच अभी तक देच नहीं। तो सरपंच से एकर बारे में चर्चा करें कि कैसे भाई, बहुत आदमी के अभी तक के पैसा नहीं मिले हे, शौचालय बन गे ओकर बाद भी, और ईंटा भी पटका गे लेकिन बन नहीं पाए। तो वो मन सरपंच बोलिस मोला कि प्रगति में बोले, ऐसे ढंग से बोले। तो मैं बोले ठीक भाई, कम से कम मांग पत्र रख सकत हन हमन। तो ठीक है, मांग पत्र रख सकत हन, कलेक्टर ऑफिस हमन आए।